नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे घोटकी में ख़बर ॾींदा हलूं त घोटकी पुलिस जी बहितरीन कामयाब ऑपरेशन कचे वारे इलाइक़े में अगवा थियल मोहन लाल खे बाज़ियाब कराए वरितो है। कुछ ॾींहं अॻु ॾहरकी जे रवासी मोहन लाल खे नामालूम तरफ़ां औरत जी आवाज़ में हरखिजी अगवा कयो वियो। वाक़े खां पोइ SSP घोटकी उमर तुफ़ैल DSP जी सरबराही में टीम ठाहे कचे जे तरफ़ ऑपरेशन कयो वियो। ॾहरकी पुलिस जी भारी नफ़री कचे वारे इलाइक़े में ऑपरेशन कयो। अगवा थियल मोहन लाल खे धाड़ेलनि जे चंबे मां आज़ाद कराए वरितो है। पुलिस 2 सहूलतकारनि खे पिण गिरफ़्तार कयो है। SSP जे ऑफिस पहुचण ते SSP साहब जिंदाबाद, घोटकी पुलिस जिंदाबाद जे नारनि सां गूंजी उथियो। इन मौके ते सरदार मोहम्मद बख्श खान मेहर SSP ऑफिस पहुची, जंहिं SSP ऑफिस घोटकी ऐं पुलिस जो शुक्रिया अदा कयो ऐं चयो त SSP जी कोशिशनि जी महिरबानी जंहिं मोहन लाल खे बाज़ियाब करायो है। धाड़ेलनि खे गिरफ़्तार करण लाइ इलाइक़े में ऑपरेशन जारी है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।